जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, हमन जाबो अभी नवापारा के बाजार। आज बाजार हे, देखथन माहौल का का हे। ओह सही में बाजार हे काली के का हे? बाजार हे भाई, बाजार। त बाजार हे, त अभी जाथन, देखथन, मजा वजा लेबो। त बने रहिहा वीडियो में, नया चैनल ला सब्सक्राइब कर देहा, ठीक संगवारी हो, अभी बाजार में हमन पहुंचने वाला हन। थोड़ा लगही अउ 2 मिनट, त चल के तुहू मन ला दिखाबो, ठीक है यार। पानी वानी गिरे हे, बारिश होए हे आज हमर गांव में, पानी गिरे हे अउ बनेच पानी गिरे हे। रोड ह देख सकथा बने नहीं है यार, त अउ थोड़ा लेट होथे, नहीं तो रोड ह बनही तब फाय फाय भगही गाड़ी, त अभी बनही त जा करके दिखाथन, ठीक है तुहू मन ला। हाँ, अउ ता देखो पूरा का हे भाई, किचिर काचर। अब देखथन यार का करबे, पूरा पानी वानी गिरे हे त, है ना। त ए दे हमन बाजार अंदर पहुंच गए, अब गाड़ी पार्क करबो, ओकर बाद त फिर बाजार में घूमबो। त ठीक है, दुर्गेश नाई। त बाजार अंदर हमन आ गए हैं, देखबो कुछ का यार, बाजार उजार करही काली भाई, देख सकथा। ठीक है, अब देखथन का का लिए है हीरो सब्जी। त गाड़ी ल ओ डहर रखहूं कहत काली हा, कति बर रखही अब का पता। रुको, रुको मेरे दोस्त। अबे साले, जो माफ करना, मैं जो बेचने आए हैं। तब चलथन बाजार अंदर। त अब मोला लेना है यार कुछु काही। का जीत लाओ काली? समझ भाई। हाँ, त चलथन बाजार में भी, मजा वजा लेबो, तोहू मन ला देबो मजा यार। वीडियो में गलत मत समझा यार। त खड़काऊं क्या? चले बाजार में, गुपचुप खा, खा ले है गुपचुप त खा ले है यार। कपड़ा वपड़ा थोड़ी ना लेना है, ले सकथा यार। पूरा यार देख सकथा, पानी वानी ये क्या है? भर आ गए है। और काली भाजी वाजी लेना है का भाई? नहीं लेना है, चल यार बेकार है। त देख सकथा बहुत मजा है बाजार में। त टमाटर उमाटर बेचात हे देती बर, अउ थोड़ा भीड़ हवय यार, लेकिन चिखला भी है। त चलथन अब काय करबो, अब तुमन ला दिखाए बर तो चिखला भी में का तरिया में कूद दहूं मैं। मतलब कुछ भी। सही में काले कुछ लेना है त आ जा नवापारा है, घोंघड़ी गनियारी नवापारा लगे है। गनियारी पहुंचत फोन लगा ले मोला यार। ठीक है संगवारी हो, त भारी मजा है यार, लेकिन यहाँ मैं का बताऊं अपन दुख ला पूरा जेन ला कहिथे, बहुत मजा यार, बहुत सही में जेन ला कहिथे मजा। तब आलू प्याज लेबे काले? अबे लेत नहीं, ये टूरा ह जबरन के घुमात हे यार, अब मैं का कर सकत हूँ भाई? ये लेतिस सामान उमान तब ठीक है। टमाटर ला ले लेना भाई रे, काले। ये टमाटर वो का जी किथे ले रे? यार ये कितनी औसम है यार। कोहड़ा रखा है अउ ले ले हा। बबा तिले डोड़का ले ली कि यार। एक झन लइका है यार, देख देख के हमला हांसत हे, का चीज बर भाग गे यार, अब मैं का करंव। पूरा बाजार बहुत मजा आ रहा है यहाँ पे। अरे हाँ, बहुत मजा है यार। अभी हमन लेवत हन सामान उमान ले डरिस अउ डोड़का बैगन। लेके देख सकथा। बहुत यार, मैं का बोलंव, यहाँ बाजार के लेला बहुत कम आथे यार, अउ अब बता सकथा। ए बाजार चौक ए, यही मेर भराथे बाजार ह। त अब आ जहा, ले लेहा कुछ भी। त कोनो गुपचुप खात आ जहा यार, काहे कि मैं खवा दहूँ, गुपचुप खाबो हमन। काली गुपचुप दू जगह देते तो। दू जगह। बहुत यार, अब मैं का बोलंव, गुपचुप खात हन, गुपचुप तुहू मन खा ले, ठीक संगवारी हो। त टाइम लगही यार भाई के हमन नहीं खातन। अब देखथन चोको वोको बार खाबो हो, जरूरी है चोको बार खाना, काहे के अभी ट्रेंडिंग में है सॉन्ग ह। त भैया चोको बार दे दे देगा एक ठगा, चोको बार देना। हमन तो चोको बार खात हन यार, काली चोको बार ले देखा भाई, ये का है? हाँ, कोन यार, अउ गुपचुप खाए के मन रहिस, लेकिन भीड़ के वजह से हमन खाए नहीं पाए हन यार। चोकोबार कोनो खात खा ले जी, 10 रुपया के इनवाइट फ्री है। त यहाँ चूड़ी उड़ी भी मिलथे यार, वो दे रखाए है, देख सकत हो दे। पूरा यार चोकोबार खतम हो, कोन ह खतम हो गे। त हमर साथ म एक झन हमर दीपक चाचा घलो आए हे। हाय। अउ एक कितना किलो है देकर, देकर? मया मांगत हो मंगनी मा, कितनी औसम है। रंगी देव मोला रंगी देव। शर्मा गया। भारी आनंद है भाई, जेन ला कहिथे, लेकिन अब मैं का बताऊं अपन दुख ला यार। हो गे काली बाजार भाई रे। त अब जात हन संगवारी हो, गाड़ी वाड़ी ल धरबो, तहाँ घर जाबो। त ठीक है, नया चैनल ला सब्सक्राइब कर देहा यार। ठीक है संगवारी हो, और रात हो गे त कैमरा अच्छा नहीं आते, गाड़ी निकालही तहाँ जाबो हम। अब निकल गए हन हमन घर जाए बर, त जात हन एदे घर। अब का करी यार, खा डरेन कोन। भारी भीड़ है सिंघम, बहुत भीड़ है, मैं डरा गए हूँ भीड़ ला। अब कोनो गुपचुप खात खा ले हा। हमर गांव के अउ दू तीन झन टूरा मन आए हे। ठीक है संगवारी हो, तब घर जात हन, नया चैनल ला सब्सक्राइब कर दहा यार। तब मिलथन नेक्स्ट वीडियो में, ठीक है संगवारी।